बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सेनम के तफसील बलती बे में हफरात का मरहबा दनवंग मेरे के तफसील तब फना बदल कुल रंगस्मा रशीद एम फरतम में गनस्तनी फाहकुल में मखबरतों के सुर्खीता फाहकुल में मखबरतों के सुर्खीतों तिरेगा नायब रईस फैसल नसीम बांग्लादेश कुरबाद दुह के रस्मी दत्तर फुलेका फुरा वडागे सुप्रीम कोर्ट का तावल कुफाय शरीयत के मजलिह का कडियंग हाजिर नुवेगें ए कोर्टों प्रोसिक्यूटर जनरल ऑफिस जुर्माना कुरमुंग प्रोसिक्यूटर जनरल हुसैन शमीम तायद कुरपे खबर के तुरुंग इस मजिस्ट्रेट के हैसियतों हस्म का बदल कुफावाती सेनु हितदु मजिस्ट्रेट कोर्ट के इस मजिस्ट्रेट मोहम्मद हाशिम तमरीन प्रोग्राम में फरियम कुरमंग एंगुमा जुडिशल सर्विस कमिश्नर निम्मे खबरों के तफसील विस मेरे पालालाना ಬಲ್ಲೋ ಸಖಿ ಅದು ಬ್ಯಾವರ ಕಿತ್ತಿಗೆಂದನಿ ಮೇವರ ಮಾಗಿನ ಕೊಕ್ಕೋ ಸ್ನೇರು ಕೀವೆನ ಹುಟ್ಟುವಿ ಪಿಕಪಕ ಅರುವಾದ ಮಿನುಂತೋ ಪಿಕಪಕ ವಿಸ್ನೇರು ಎ ಮಾಗಿನೆಯೋ ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚೆತ್ತ ತಿಗೆಂದನಿ ದೊಂಕಲು ಮೆಕ್ಸಿಕೊಂ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವಾಫಿ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೆ ಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂವೀಮ ಸಾಬಸ್ ಕದೆ ಏನ ವರ ಗೆಜಟುವಾಣೆ ಮೆಕ್ಸ್ಕೊಂ ಸೋಸಂ ಮಗು ಆದಿ ಫರೀದಿ ಮಗು Danita, it's a kangen and Zan. Nehenta, and Kakocha Bakahol. Mahmodan Yamamiro, with Snordless. Baby, coach at the Kakani. Guess what? All of them are favorite. Airways Miharwes, Emminge Makbul, with Noodles. Market ko distribute kurani Daisy. LWC Gava Showroom Fasar Wegeng Hinga Promo Furniture Da Membrane Holia Fittings Pumps Anniversary Dima Hinga Promo Ekini Promo Gali Beni 10% discount Furniture ko 10% discount Libenye Fenta Wilu Hitmata 10% Kendaye LWC Gava Showroom Kinuane miharu Huriha kameng en number kum Idu melli bene miharu MTCC ke hotline Daturu paturu tavala Zola fansa Botu yadu hitumata Zola fansa Injine gannanta Zola fansa Emmenang en number Zola fansa MTCC मैं सम्मेलनी खबरतों के तफसीला सुप्रीम कोर्ट का अमियदु तावल कुफाय शरीयत के मजलिह का गाड़ियं हाजिर नुवेकिंग कोर्टुं प्रोसिक्यूटर जनरल ऑफिस जुर्माना कुरमा प्रोसिक्यूटर जनरल हुसैन शमीम तायद कुरफाफी सुप्रीम कोर्ट मनी रफियान जुर्माना कुरम गेतुरुं एफासा देकुम नोनी शरीयत हाजिर नुवेने कम अंगाफा पेज शमीम में कुरव ट्वीट का विदालवे सुप्रीम कोर्ट निम्म फरिहम तायद कुरबाकमशा गडिज हिजनम एग नतीजे जिहनी कुरमत लांकमा जुर्मानावी पेजी ऑफियो के तजुर्बाकार वकील कमशा मिकम दहत के कुरमति वियस
ಮಿಕಮೆ ಮುಅಸ್ಸಸಾಯಕ ವೆಸ್ ದಿಫಾಯ ನುಕುರಿವೆನಕಮ ಪಿಜಿ ಶಮೀಂ ವಿದಾಳವಿ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ಪಿಜಿ ಆಫೀಸ್ ಜೂರಿಮನ ಕುರಿ ಮರಿಯಂ ಶೀರಿಂಗೆ ಮರುಗೆ ಮಸಲಾಗ ಏನಾಗೆ ಲೊಬ್ಬಿರಿಯಾ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಜಾಹ್ ಬಾರಹರ ಜಲಲ್ಲಾಂ ಕೊಫಾವಾ ಹುಕುಮ್ಗೆ ಇಸ್ತುನಾಫ ಅಡುಯಮಕ ಗಡಿಯಂ ಹಾಸಿರು ನುಮುಂ මේ අඩුහුන් තාවල් කොෆාවති මියදුගේ හිඳුණු නුවගඩිසු මිනිටන් එහෙනම් මෙස පීජිගේ වකීල් හාසිරු නුමුගේ සවබුන් අඩුහුන් ෆෙෂිෆා වනි නුවගඩි විහික මසල බල්ලවා බෙන්චුගේ රියාසතුගා එන්නේ ෆන්ඩියාර් හුස්නු සූද් විදාල්වේ වගුතකේ රණවරෙන් වෙස් අගබොඩ එච්චකම්ෂා එහෙම් වෙ ගඩිය සමාල් කන් දෙවුමන් එදේකම ෆන්ඩියාර් හුස්නු සූද් විදාල්වේ චිටෙක්ගා වකි ගඩිය කණ්ඩාලා ෆවානම ය තබා වංජි හෙනකම්ෂා චිටකී වෙස් අමරෙක්කම इस मजिस्ट्रेट के हैसियतुं हस्मका बदल कुफा बाते सेन हितदु मजिस्ट्रेट कोर्ट के इस मजिस्ट्रेट मोहम्मद हाशिम तमरीन प्रोग्राम में फुरिह मकुरमंग इंगमा जुडिशल सर्विस कमिशन ने माफी जैसे मुनि सेन हितदु मजिस्ट्रेट कोर्ट हुशालाफवा मसल तक के हस्मका इस मजिस्ट्रेट मोहम्मद हाशिम सेन जुडिशल दायरा के इस मजिस्ट्रेट के हैसियतुं बदल कुफा वाकम में मसला के तहकीक साबित फवाकम इस मजिस्ट्रेट मोहम्मद हाशिम मियामल के कानून नंबर 13 दिहास दिहे दिविराज्य फंडियारकम के कानून के 30 मादा के हा के फसवन नंबरा फंडियारम के सलूक मिंगना खिलाफ कुफावा अमले कमविस जयसिम फाहा कुफावे एहम वे इस मजिस्ट्रेट अमिद फेवल अलन जयसिम मनी माफा एगतुंगा नंबर दिहे दिहास अशे जुडिशल सर्विस कमीशन के कानून के एक -30 नंबर के हा के 1 नंबर के दशुंग नसीह दिनमाय को कमीशन कंडाला तमरीन प्रोग्राम में फुरिया मकुरमंग इस मजिस्ट्रेट मोहम्मद हाशिम एंगुम बनी निमाफा मिनिमु निमाफनी दिहास 21 नवंबर 17 वन दो बेबुने कमीशन के मेहर के अड्डिया हवन बातल वमुगा नायब रईस फैसल नसीम बांग्लादेश कुरबा देदूह के रस्मी दत्रफुलेगा रे फुरा वटाके में दत्रफुलगा नायब रईस फैसल नसीम बांग्लादेश के इस वेरिना बदल कुरबा मुहिम मुअस्ससा तक जियार कुरबा बनी हम जेफा में रस्मी दत्रफुलगा इमनिक फान बदल कुरबा हम जेफा व बांग्लादेश के कैबिनेट मिनिस्टर के तेरेगा मिनिस्टर ऑफ फॉरेन अफेयर्स डॉक्टर AK अब्दुल मोमिन मिनिस्टर ऑफ एक्सपेक्ट्रिएट वेलफेयर एंड ओवरसीज एम्प्लॉयमेंट इमरान अहमद अदि मिनिस्टर ऑफ एजुकेशन डॉक्टर D मोनी हिमिन वटाकनवा मेगे तुरुंग बांग्लादेश के रईस MD अब्दुल हामिदा बदल कुरमस हमजेफावे रईसुल जमहूरिया के नायब के मिदातुरफुल निम्वा लव्वा एंबरे राज वटाके नमंग हमजेफावनी 24 नवंबर इतिहास एकावे होगा तत्रफुलगा अमनिकफानु गारी होगा दिवही सरकार के माती फंती के वफदे बैर वटाक नवा में वफदगा कैबिनेट मिनिस्टरुना रईसुल जमहूरिया के ओफियो के बैंक इसवेरिना सरकार के इदारतों के बैंक इसवेरिंग बैर वटाक नवा हाईकोर्ट के फंडियार हुसैन शाहिद फेवल अला दिनमंगदे जुडिशल सर्विस कमीशन हुशालाफी में मसलागा सेव द ड्रीम मोल्डिस के वकील अहमद नासिम अब्दुल सत्तार JC ऑफ यूनिवर्सिटी का विदाल फवनी में मसलागा फुर्तमा दिमाग कम के हाईकोर्ट के रजिस्ट्रार वकी बेंच में मसले एकुलवालुम कमा बेंच का हिनवडा कन्नवा फंडियार कमकावा अलुस्ताज मोहम्मद फैसल बेंच वकी नुकुरिवेन कमका हाईकोर्ट के सिटिंग अंगा फवाती जुडिशल सर्विस कमीशन मसला हुशेलमुंग ए कमीशन के सिटिंग बनिफानी बेंच बदल कुर्म के मसले की ए कमीशन बला जात के मसले नुकमा नाजिम के सिटीगा बुनिफवा कमा एहम में मसला का इतुर साहब मेदुर वेगेंग दिम मसला फस नुकुरबा अडिहुंतंग अभा तावल कुरबा मसला निमेनी में मसला का रियासत का इन्नवा फंडियार अलुस्ताज हुसैन शहीद फेवल अलागन कमगा कबूल कुराती अमनिकफानु के मच्चा फेवल अला देफुंगे देखमवेस नाजिम के सिटी का बुनिफावे फनर नवंबर का रिविल मोल्डियस रिसोर्ट अलुंग हुलमा तैयार मुंतायरो सेव द ड्रीम वाव माहल ट्रस्ट के फरातुंग हाईकोर्ट का हुशाड़ाफा मसले अगोते निम लसमुंदाती यही फंडियारुंगे सलू के मसले अगोत का बलादिनमा 24 अक्टूबर का नाजिम के लोफाम नाजिम के लोफाम लिटगेंट सिम बनी हुशाड़ाफा एरोसियनमा मालूमातिवम में मसले अग वकील नाजिम बिदालवी में मसला 13 सितंबर का बनी हाईकोर्ट रजिस्ट्री कुरे मुनकमा अदे मसले की ಹಿಂಗ ರಿಸೋರ್ಟ್ ಕಮ್ಗಾವ ಅರ್ಹಿವಿಲಿ ಬೀಚ್ ರಿಸೋರ್ಟ್ ಹಿಂಗುಂ ಹುಟ್ಟಾಲ ಎರಶ ಮೀಹುಂ ತಕ್ಕೆ ngaraಗನಿಗೆ ಮುಳೆ ಮಸಲೆ ಕಮ
ನಾಜಿಮೇರ್ ವಿದಾಳೆ ಫನಿ ಮೆ ಮಸಲಾಗ ಹುಕುಂ ಕುರಿದುವು ಹುಕುಂ ಇವುಮುಗೆ ಕುರಿನ್ ದಾವಾಲಿಬೆ ಫರಾತಂ ಹುಕುಂ ಎಂಗಿಫಾ ಉತುಮುಗೆ ಶಕ್ವಾ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನರ್ ಹುಷಾಳಾ ಫೋತುಂ ಕಮ ಎನಮೆಸೆ ಫಂಡಿಯಾರಿಗೆ ಸುಲೋಕಂ ಅಸರು ಕುರಾಫದ ಕಮೆಂ ವೆಕ್ಕಮ ಫಾಹ ಕುರಿ ಫನುವಾತಿ ಎ ಶಕ್ವಾ ನುಬಲ ನಿಮ್ಮಾಫವಾ ಕಮ ಎ ಶಕ್ವಾ ನುಬಲ ನಿಮ್ಮೀರು ಸಬ್ಬೆ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಗಾ ಹುಷಾಳಾಫಾ ಮಸಲಾಗ ಅಡುಹಮೆ ತಾವಲ್ ಕುರ್ಮಫೋ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಕೊಫಾವೆ ಏಗ ಫಹುಂ ಅಶಾವಿ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಗಾ ಮಸಲ ಶೆಡ್ಯೂಲ್ ಕುರ್ಮಫೋ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಕೊಫಾವೆ ಅದೇ ಅಕ್ಟೋಬರ್ ಮಹು 10 ವಣ ದುಹು ಅಡುಹಮೆ ಬಾಬಾ ಗುತೆ ನಿಮ್ಮುನಿರು ಅಕ್ಟೋಬರ್ 11 ವಣ ದುಹು ಬೇಬೆ ಅಡುಹಮ ಗಾ ವೆಸ್ ಮೆ ಮಸಲ ಗುತಿಂ ನುಣಿಂಬ ವಾಕಮ ವಕೀಲಂ ವಿದಾಳವೆ ಅದಿ ಫಾರ್ಮುಲಾ ಕುತುರು ದಾಯರಾಗೆ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಶರೀಫ್ ಹಿಮಂಡ ವಡ ಕಂಡವಾ ಕೊಂಫುನ್ಯಕು ರಿಹಿವಿಲ್ ಮೋಲ್ಡಿಸ್ ರಿಸೋರ್ಟ್ ಹುಳುವನ್ ತಯ್ಯಾರ ಮುಂದಾ ಕಮಕ ಮೌಲುಮಾತ್ ಲಿಬಿಗೆಂ ಮಿಕಮಿಸ್ ಹೈಕೋರ್ಟ್ ಅಂಗ ಅಫ್ವಾನಿಕಮ ನಾಸಿಂ ಬಿದಾಳವಿ ಎನಮೆಸ್ ಎ ಮಸಲಾಗ ವಗುತಿ ಕಂಕಮಂ ಹಲ್ಲೆ ಲಿಬೆಂಜೆ ಕಮ ತಕುರಾರುಕುಂ ಎದೆಮು ದೇರ್ವೆಸ್ එකමං ඉජාබදී ෆනුවා කම වෙස් වකීල් වනි විදාලෙෆා फैसा चाप कुरमा मासिक कुरम दनी रयतुं गम पॉइंटेगा बैती बैगन कमा नाफर दहगरागे मेंबर अहमद शियाम बिदाल विचे ದೌಲತುಗೆ ಹರದು ತಂಗ ಮಜಸ್ಸುಮುಗೆ ಗೊತ್ತುಂ ಫೈಸಾ ಚಾಪ್ಕೂರ ಮಾಲಿಯತ್ ಕಮಿಟಿ ನಿಮ್ಮಿನಿ ಮುಮ ಗುಳೆ ರಿಪೋರ್ಟ್ ಮಿಯದು ಮಜಲಿಹುಗ ಕುರಿ ಬಹುಸ್ಕಾ ವಾಕ್ಫುಲ್ ದಕ್ಕವ ಮುನ್ಶಿಯಾಂ ವಿದಾಳುವಿ ದೌಲತುಗೆ ದರಣಿ ಸತೇಕ ಬಿಲಿಯನು ಮಿಹಾರು ಕಡತ್ತು ಕೊಫ್ಫಾ ವಾಕಮಶಾ ಎಹೆಂಕಮುನ್ ರಯೀಸುನ್ನುಕುಮೆ ರಯೀಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸೋಲಿಹು ಮಗಾಮುನ್ ಅಜುಲು ಕುರಂಜೆ ಕಮ ಮಿಗೊತಗ್ಗವಾಲವ ಮುನ್ಶಿಯಾಂ ವಿದಾಳುವಿ ಫೈಸಾ ಚಾಪ್ಕೊಗ್ಗೆಂ ವೆಸ್ ದೌಲತುಂ ಕುರಾಹಾ ಕಮಕಿ ರಿಕರೆಂಟಂ ಹರದು ಕುರುಂ ಕಮ ಅದಿ ಆಮ್ದನಿ ಇತುರುಕೊಂ ಅಲ್ಲೆವೆ ತರಗಿಯಕಂ ಎವ್ವೆಸ್ ಮಾಸೆಕ್ಕತೆನ್ ನೊಕುರಾ ಕಮ ವೆಸ್ ವಿದಾಳುವಿ ಇತುರ ವಾಹಕದಕವ ಮುನ್ಶಿಯಾಂ ವಿದಾಳುವಿ ದೌಮುಗೆ ದರನಿ ಬಿಲಿಯನು ಮಿಹಾರು ಕಡತ್ತು ಕೊಫಿ ಬಿಲಿಯನು ಸತೇಕ ಬಿಲಿಯನು ಕಡತ್ತು ಕೊಫಿ ದಿತ್ತರೈಸ್ ಉಫೆದುನ್ ತೆರಕಮುಗೆ ನಿಸ್ಬತು ಮೀ ಬಂಗುರೋಟು ಎಫೈ ಗೌಮೆ ಗೆಗೊತುಗಾವ ನಫೆನ್ನನಿ ಪಬ್ಲಿಕ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಕೌಂಟ್ ಓವರ್ಡ್ರಾ ಕುರ ಮಿಹಾರು ದೀಫಾವ ಮುದ್ದತು ಎಂಹರಂ ಇತುರು ಕೊದ್ದಿನುಮ ಸರ್ಕಾರುಂ ಎದಿಫಾವಣಿ ಮಿಮಹುಗೆ ಸೋಳವಣದುವಹು ರಯಿತು ಮಜಲಿಹುಗ ಬೇವಿ ಜಲ್ಸಾಯ್ಗ ಅಣ್ಣಹರುಗೆ ಏಪ್ರಿಲ್ ಮಹುಗೆ ಫಹುಂವೆಸ್ ಕೋವಿಡ್ಗೆ ಸಬಬುನ್ ರಾಜ್ಯಗೆ ಇಕ್ತಿಸೋದ ಕುರಿಮತಿ ವೆಫಾವ ಅಡಿಗಂಡುಂ ಅರ ಗಣವೇಣಕಮ ಗಬೂಲ್ ನುಕುರವೇತಿ ಫಿನಾನ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಅಮೀರು ಸೊಯಕೊಂ ಮಜಲಿಹಂ ಹುಷೇಳಿ ಫೈಸಾ ಚಾಪ್ ಕುರುಮ ದೀಫಾವ ಮುದ್ದತು ಅಣ್ಣ ದೆಹಾಸ್ ತೇವಿಸ್ಗೆ ನಿಯಲಂ ಇತುರು ಕೊದ್ದಿನುಮ कुरेंगे दिस फाहा कुले में खबर तकेंगे बुरे नमेस इस्तिहारों के पूरा वक्त को कफो बात खुलाना बल्लो जकी आद बैवर कित्ती गेंदनी मेवुर मागिना कोक्कोवेस नेरुनु कीवेनु हुट्टुवी पिकपक अरुवाद मिनुंतो पिकपक वेस नेरु ये मागिनेयो कियाफ ती कोचेत्त ती गेंदनी दोंकलो मेक्सिकोम के फिहारे हुळुवाफी मियोत्ता फरीदी मौगा हुआई फोन डेल लैपटॉप डेस्कटॉप सनटॉप नंग हुस्कों एहरी एकी फाडु फाडु के एसेसरीज मिरे मी तुत्तुनागे बातुडे हुरिया एच्चें हमकोल्लागे मिदनी मिहारोस मशक नुदेवेयो एन बेनुवा वरक एहेंवीम साबस कल्ले एन वरक गेजेटु आने नेक्स्कॉम सोसम मग आदि फरीदी मग बेकमडिस खास टाइम हो सके तो मिगुलादी अश्वर दो को लुइलोना गुलिगे लुइलोना एमफम हदाफे रीपेमेंट हदाफने कार्ड पंगे तो मैं कार्ड के मालूमाते बेनुवे रीपेमेंट समालवे बैंक गुलिकम हीवीएस कार्ड के मालूमात हिस्सानु कुराती कस्टमरों के कार्ड के मालूमात होदम बैंक ऑफ मालदीव्स को नुगुलाने Terifeng emmenang abadues ವಕಿ ವಕಿ ನುವಾಣೆ ಮಿಹಾರು ಹುರಿಹಾ ಕಮೆಂಗ್ ಎನ್ ನಂಬರ ಕುಂ ಇದು ಮೆಲ್ಲಿ ಬೇಣೆ ಮಿಹಾರು ಎಂಟಿಸಿಸಿ ಗೆ ಹಾಟ್ಲೈನ್ ದತುರು ಪತುರು ತಾವಲ ಜೋಳ ಪನ್ಸ ಕೋಟು ಯಾಡು ಹಿದು ಮತ
خبر بلنتبه مها فراتك د سفر مرحبا دنا مها حساب تفصيلا में बदालनी पुलिस बोर्डम वाकई कुरा निम्माफा फुलहुंगे इस हैंग अफसरों के तेरे दो अफसरों को वाजिफा हैंग आमिले रेटे आवांगे दोनों खबरों के तफसीला होम मिनिस्ट्री में नूसरेंगे बदलम का मिकमा गुले को तो नूसरे को सवाल जवाब देवमन सीपी हमीद विदालवी हैंग अफसर बैतिबन फिनकमा निम्मम फस अफसर को कोट बडाके कमा ए मसला कोट का हैंगम दनी को दो अफसर का देते रे फियवलेली लिफावा टाइम लाइना एक कमा अने तिंग अफसर नामे तो गोते नुनिमुमा मिहार कोटु गोते नुनिमुमा मिहार कोटु गंगा फवाती एक मडजी फवाकम फाहा कुरमन सीपी हमीद बनी एकमकी कोटुगा हिंगमुंदा मसलिया का बुमंग एकम कमेंट कुरब बेनुवा कमपुनेफा नमस हैंग अफसरों के तेरेंग देंति भी देव अफसर बनी अमिले रिटायरमेंट अंग इतिफाकम वे सीपी वितालवी ए देव अफसर ने के असिस्टेंट कमिश्नर फरहाद फिकुरिया चीफ सुपरिटेंडेंट मोहम्मद शुहाद मी यदि वजीफा वहीकुरा नोटिस नुफन वातिबी दे अफसरों मिहार मगाम वैकफा वनी असिस्टेंट पुलिस कमिश्नर मोहम्मद जमशेद असिस्टेंट कमिश्नर अहमद मोहम्मद वजीफा वहीकुरा पुलिस बोर्डुंग एर लफादिंग अफसरों के सुपरिटेंडेंट मोहम्मद दाऊद असिस्टेंट कमिश्नर फरहाद फिकुरी चीफ सुपरिटेंडेंट अहमद शुहाद असिस्टेंट पुलिस कमिश्नर मोहम्मद जमशेद असिस्टेंट कमिश्नर अहमद मोहम्मद सुपरिटेंडेंट इस्माइल शमीम चीफ सुपरिटेंडेंट अब्दुल शरीफ सिविल कोर्ट मसला हुशेड़ी मीगे तेरे फस अफसरों नामेस कोर्ट मसला हुशेड़ी तनाहें एकमा कोर्ट गोते नुनिमी उलिनिको जमशेदा अहमद मोहम्मद बनी वजीफा वाकी कोफा मसलागा बैरवा अने तिंग अफसरों की सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस इस्माइल शमीम आदमा चीफ सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस अब्दुल शरीफ आदि चीफ सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस मोहम्मद दाऊद हेम्बेरोगे को मारवेफोइंग उमरुन दोस्वी मीहेक पेनिजे फुलहुंबनी इदारेंग एमएसएल रिपोर्ट को फावनी मेदु देगड़ी तिरे सायरो कमा फुलहुंबना गुतका मरेफावनी उमरुंग अड्डिया तिंगारोगे फिरहेने मिहार इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल फावाकमा वेस फुलहुंबने फे इतरा फुलहुंबने फे निमकमा गुलिंगे बालंजे बेदन तम मिहार बालमुके दाकमा मेमोगे सादवन दोस गे को मरेफा मिह को फेनिफावे मचंगोली आफलुकिया गे का मरेफा वा फेनुनी तिरे संगारो के तिवेसे मरेफा वा फेनुन मिह के उमर तिरे संगारो के मोहम्मद मुजतबा किया मिह मैं ऐसा मिगनस्तने न्यूज़ रूम तैयार को फवा रिपोर्ट है उमरुंग अड्डी हफस अहरुगे दुवस्वे फवा अहमद फुलोकी हियाफ्लेटंग अल बदलवी आइला तकुगे तेरेगा हिमेने मीहे मिमहुगे फनरवणदुहु अपार्टमेंट निकुमेगे लिफ्ट आदिमालंग हिंगा फदियई आदागे मतिंग हिंगम जस्सालम बेरन निकुमेलुमा नमवेस एदवहफहु जिस्मानी गोतुं एतकें अणियातगे लिबि नफ्सानी गोतुं यदु अहमद फुलहुरी बिरुवेरिकमेगे तेरेगा ए हादिसागे फहुम बेबे आदिमावी ए सरहद्दुगा दिरियुले मीहको सियेने मक्कियादिं गोतुगा ए बेबे लिफ्टंग अरंदनिको फहतुं ಫಿರಿಹಿಂ ಕುಜ್ಜಕು ಅಣ್ಣಂ ಫೆಶಿಕಮಶ ದೂರುಂ ವೆಸ್ ಎಹೆಂ ಬಯಕು ಅಣ್ಣಂ ಫೆಶಿಕಮಂ ಎ ಬೇಬೆ ಪುಣೆ ಫಹತುಂ ಆಸ್ ಎ ಫಿರಿಹಿಂ ಕುಜ್ಜಾ ಮಡುಕೊಲ್ಲಿ ಮೊಹಮ್ಮದ್ ಫುಳು ಕ್ಯಾರಿ ಮಡುಕುರುಮ ಮೊಹಮ್ಮದ್ ಫುಳು ಏಣಾ ಕ್ಯಾರಿ ಎಹಿ ಎಯಿ ಕೊಂಡಶೆಗೆ ಕುಜ್ಜೆತ್ತೋ ಏಣಾ ಬುಣಿಕಮವಣಿ ಮೀ ಲಾಮುವತೊಳು ಮೀಹೆಕೆ ಎಹೆಂ ಬುಣುಮುಂ ಬೇಬೆ ಫಹತಂ ಎಂಬುರಿ ಹಿಂಗಾಗಂತನ ಫುಮ್ಮೆಗೆಂ ಆಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಫುಳುಗೆ ಗ್ಯಾಮಚ್ಚಂ ಅರ ಗಮೀಸ್ ವೀದಾಲಿ ಏರೋ ಎ ಬಯಕು ಎ ಬೇಬೆಗೆ ವೊಲೆಟು ನಗಾಗೆಂ ಫೇರಿ ವೆಸ್ ಗಣಿಫಿ ಎಫಹು ಗುಳೆಯಕ ಫಾರಾ ದಿಮಾಲ ಕೊಪ್ಪಾಲುಮಫಹು ಎಮಿಹುಂ ವೊಲೆಟ್ ಹಿಫಾಗೆಂ ಫಿಲಿ ಕೊಪ್ಪಾಲುಮುಂ ಎವಗುತು ಬೇಬೆ ಗೊಸ್ ಜಹುಣಿ ಎತನುಗಾ ಹುರಿ ಫಾರೆಗ್ಗೆ ದಾರುಗ ಕೊಪ್ಪಾಲುಮುಂ ಗೊಸ್ ದಾರುಗಾ ಜಹುಣು ಅತುಗೆ ಬೊಡು ಬಯವಣಿ ನೂಫಾಗಣೆ ಲೇ ಅರಫ ದಾರುಗಾ ಜಹಿ ಕಫಾಗೆಂ ಗೊಸ್ ಫಾವಾ ಗೊತಂ ಹುರಿ ತಂತಂ ಅತುಗಾ ಹುರಿ ಏಕಂ ಫುದುಹುಣ್ಣ ರಿಪೋರ್ಟ್ ಕುರಿ ಎ ವೇಣುಗಾ ಹುಟ್ಟ ಬೇಬೆ ಅದಿಮಾವಿ ಆಮುಂಗೆ ಬಯೆ ಏಗೆ ಫಹುಂ ಮಿಯದಂ ಅದ್ದುವಸ್ವಿ ಫುದುಹುಂ ಏಕಂ ತಹುಗೀಗು ಕುರಾಣಿಕಮ ಬುಣಿ ನಮವೆಸ್ ಅದಿವೆಸ್ ಮಿಕಮುಗಾ ಮೀಹಕು ಹೈಯರೆ ನುಕುರೆ ನುವಿತಾಕ ಬೇಬೆಯ ಲಿಬಿಫಾವಾ ಅಣಿಯಾತಕ ಫರುವಾಯ ದಿನುಮವೆಸ್ ಎವಗುತು ಫುದುಹುಂ ಏನಾಗೆಂ ಗೊಸ್ ಫೈಣ್ಣುವೆ ಅದ್ದುವಸ್ ವೀರು ಎ ಅಣಿಯಾತಂ ಅದಿವೆಸ್ ಹುರಿ ಎಗೊತ ನೂಫಾ ಗಣಿಫಾವಾ ಅತುನ್ ಲೇಗಂಡುವೆ ದುವಸ್ವಿ ಮೀಹಾಗೆ ಅತುಗೆ ಮಸ್ಕಂಡುಂ ಎ ಜಹಾಮು ಮಿಹಾರು ಕುರಿಯ ಬುರೆ ಬೊಡು ಜೀವದಕ್ಕೆ ಆರೆಂ ಗೆ ಓರ್ ಬೈ ಆರೆಂ ತಿರಿಯ ಪ್ರೇಬಿ ಆದೆ ಪಾಬಾಯಿಗಂಗೆ ಗೊಳಿಗೆ ಎಮ್ಮೆ ಪಾವು ಪಹಾತು ಊರಿ ಕೊಟರಿಗೆ ಕಮ್ಮತಿಗೆ ಆರಂಗಿ ಆದೆ ಹುಟ್ಟೈ ಆಮೀಹೆ
as ಅಹಮದ್ ಫುಳುಗೆ ಮಿ ವಾಹಕತ ಕಿಯಾದಿ ಮೀಹಾ ಪುಣಾ ಗೊತುಂ ಎ ವಾಹಕತ ದೆಕ್ಕೀರು ಏನಾ ಹೂರಿ ಫೆಂ ಕಳಿವೆಫಾ ವಕಿ ಹಿಸಾಬಕ ದಿಯೇರು ಬಾರ ರೋಮ್ ಫೆಶಿ ರೋಮುಂ ಬುಣಿಯಚ್ಚಕಿ ಅಹಣ್ಣಕಂ ಇನ್ಸಾಫೆನ್ ನೆಕ್ಕಮುಗ ಏನಾ ಬುಣಿ ಫುಳು ಹುರಿ ನಫ್ಸಾಣಿ ಗೊತುಂ ವೆಸ್ ವರ ಬೊಡು ಬಿರುವರಿ ಕಮೆಗೆ ತೆರೇಗ ಕಮ ಎ ಸರಹದ್ದುಂ ವಾಹಕ ದಿಕ್ಕಿ ಮೀಹಾ ಪುಣಾ ಗೊತುಗ ಫೇಸ್ ಏಕಕವ್ವರೆ ಬಸ್ ಸ್ಟಾಪ್ ಕ್ಯಾರಿ ಎತನ ವಣ್ಣ ಬ್ಯಾಗಾ ಹುಣ್ಣ ಬೂತು ಕ್ಯಾರಿ ವೆಸ್ ಕುಕ್ಕುರ ಮೀಹುಂದಣಿ ನಿದಮುಂ ಕಮ ಎಯಿ ಬಿರುವೆರಿಕಮೆಕ್ಕಂ ಫಾಹಗ ಕುರಮುಂ ಏನಾ ಬುಣಿ ಫೇಸ್ ದೇಗ್ಗೆ ತಿರೀಗಾ ಹುಣ್ಣ ಹುಸ್ ಕೊಳಿತಕುಗಾ ವೆಸ್ ಮಸ್ತುವಾತಕಿ ತಿಬೇಣುಂ ಕುರಾ ಮೀಹುಣ್ಣ ಫೇರೆಂ ಎಮಿಹುಂ ಗೇಂಗು ಹದಾಗೆನ್ ತಿಬೇ ಕಮ ಫುಲುಹುಂ ಫೋಣ ಜವಾಬ್ ನುದೆತಿ ಮಿ ಕಮಗುಳೆ ಗೊತುಂ ಫುಲುಹುಂಗೆ ಬಹೆಂ ಅದಿ ನುಲ್ಬೆ ಫುಲುಹುಂಗೆ ನಮಗ ಖಿಯಾಫ್ ಲೆಟ್ತಕ ಮೀಹುಂ ವಣ್ಣಮುಂ ಗೆಂದಾಕಮ ಹಿಯಾ ಯೂನಿಯನ್ ಪುಣಫಿ ಸಿಎನ್ಎಂ ಮಾಲೂಮಾತ್ ತಿಫಮಂ ಹಿಯಾ ಯೂನಿಯನ್ಗೆ ಅಫ್ಸಲುಕ್ ವಿದಾಳವಿ ಏಕಂ ಹಿಂಗಂ ಫೆಶಿ ಮೀದಿಯ ಬೋದದುಹುಂ ಫೆಶಿಗೆನ್ ಕಮಂ ಏನ ಫುಲುಹುನ್ನ ಹವಾಲಾದಿ ವಿದಾಳವಿ ಎಫದ ಕಮೆ ಮೀದಿಯ ಹಫ್ತಾಗ ಫುಲುಹುಂ ಹಿಂಗಾಫಾ ನುವಾನೆ ಕಮ ಅದಿ ಫುಲುಹುಂ ಫ್ಲೆಟ್ತಕ ದಾನಮ ಸರ್ವಿಸ್ ನಂಬರ ನಂ ಬುಡಾನೆ ಕಮವೆಸ್ ಫುಲುಹುಂ ಬಣೆಫಾವಾ ಕಮ ಹಿಯಾ ಯೂನಿಯನ್ ಬುಣಿ ಎದುವಸರಕಿ ಎಕಿ ಆಫೀಸ್ ತಕು ಯೂನಿಟ್ ತಕಂ ಎಕಿ ಕಂಕಮುಗ ವಣ್ಣ ಮುಂದಿಯ ದುವಸರೆ ಕಮ ಫುಲುಹುಂ ಗೇತರುಂ HDCಯಾವೆಸ್ ಹಿಯಾ ಯೂನಿಯನ್ ವಾಹಕ ದಕ್ಕಾಫವಾ ಕಮ ಎ ಯೂನಿಯನ್ ಬುಣೆಫಾವೆ ಮಿಕಾಲ ಕಮೆ ದಿಮಾ ವಿಜನಮ ಫುಲುಹೆಕಂ ಅಂಗಾದೆ ಕಾರ್ಡ್ ಒತ್ತೋಬಲ ಸರ್ವಿಸ್ ನಂಬರ್ ಬೆಲುಮ ಎ ಯೂನಿಯನ್ ಬನಿ ಇಲ್ತಿಮಾಸ್ ಕೊಫಾ ಅದಿ ಮಿಕನ್ ಲಾಸ್ನುಕೊಂ ಹುಳುಮಾಲೆ ಫುಲುಸ್ ತಿನೆ ಸುಮೆ ತಿನೆ ಫಹೆ ತಿನೆ ಫಹಕ ರಿಪೋರ್ಟ್ ಕುರೆಮುಮ ವೆಸ್ ಎದಿವಟಾಕನವಾ ಖಿಯಾಫ್ ಲೆಟ್ತವಗ ಮೀಹುನ್ ದಿರುಳೆನ್ ಫೆಶಮಾಯಕು ಗಿನ ಮಸಲ್ ತಕೆನ್ ಎತಾಗ ಅನ್ನನಿ ಫೆಮ್ಮತಿವಮು ಕುಡಕುದೆಂ ಬಂದು ಕುರಂ ಏಕಶಿಗೆಂ ವಾಗುತಂ ಹದ ಜಾಲು ಅನ್ನ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಸ್ನಿಯುಮ ಕುರೆ ನಿಮೇನೆ ಕಮಂ ಹೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಇಮ್ರಾನ್ ಅಪ್ಲೋ ವಿತಾಳವೆಚೆ ಹೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಇಂಪೆ ವಿನೋಸ್ಟರಿಂಗೆ ಬತುಂ ಗಾವಾಹ್ ದಕಮ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಇಮ್ರಾನ್ ವಿದಾಳ್ವೆ ಜುವೆನಲ್ ಜಸ್ಟಿಸ್ ಗೆ ದಾಯರಂ ಕುರಮುಂ ದಾಮಸಿಕತ್ ಗೆ ತೆರೆಂ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಗೊಂಚು ಮೆಂಗೊತಿ ಜಾಲ್ತ ಕಾಕುಡುಕುದಿಂ ಬಂದು ಕೊಕೆ ಮಾರ್ಕಸ್ ಕುರೆವಿಕೆಂ ಗೆಂಗೊಳ್ಮ್ ಗೆ ನಿಸಾಮ ಗೆನೆವನು ಬೊಡು ಬದಲ್ ಕಮ ಮಾರ್ಕಸ್ ಕೊಕೆಂ ಎಫಿತ ಕುದಿಂ ಗೆಂಗೊಳ್ಮ ಕಿ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳ ಹಲ್ಲುಕಂ ಫಾಕುರಮು ಮಿನಿಸ್ಟರ್ ವಿದಾಳ್ವೆ ಕೊಡಕುದಿಂ ಮಾರ್ಕಸ್ ಕೊಕೆಂ ಗೆಂಗೊಳೆ ಜಾಲು ಅನ್ನ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಸ್ನಿಯುಂಗೆ ಕುರೆ ನಿಮಿ ಎತನುಗಾ ಕೊಡಕುದಿಂ ಬೇತಿಬ್ಬೆನೆ ಇಂತಿಸಾಮ್ ಹಮಜಿಹಿಕೆಂ ದಾಣಿಕಮ ಕೊಡಗುದಿಂ ಬಂದು ಕೊನೆ ಕಶಿಗಂ ಬಾಜಾದಣ್ಣೆಕ್ಕಮ ಪನೆ ಮಾರುಕೆ ದವ್ವಾ ಕೊಫವಾ ಕೊಡಕುದಿಂ ವಿಸ್ವೆನಲ್ ಕೋಟುಂದಣಿ ಗೆ ಬಂದ ಬದಲ್ ಕುರಮು ಪ್ರಾಸಿಕ್ಯೂಟರ್ ಜನರಲ್ ಗೋಫಿಯಂ ಬುನೆ ಕುದಿಂ ಗೆ ಬಂದ ಬದಲ್ ಕುರಂ ಜುವೆನಲ್ ಕೋಟುಂ ಅಮರು ಕುರಮುಂದಣಿ ಕೊಡಗುದಿಂ ಬ್ಯಾತಿ ಪಂಕಶಿಗ ಬಾಜಾಲ ಮೆವಗುತು ನೆಕ್ಕಮಂ ಹ್ಯೂಮನ್ ರೈಟ್ಸ್ ಕಮಿಷನ್ HRC ಮುಂದಾದಿ ಫೋನೆರುನ ರಿಪೋರ್ಟ್ ಗಾಬಣ ಫವಾತಿ ಏಕಮ ರಿಯಾಯತ್ ಕುರ್ಮ ಫೋಕಮ ಕೋಟುಂ ಬುಣಾಗುತು ಕುಡಗುದಿಂ ಬ್ಯಾತಿ ಪೈಕಶಿಗಂ ಬಾಜಾಲ ನೆಕ್ಕಮ ಪನೆ ಫದಿ ಜಲ ಕಾಯಂ ಕುರ್ಮ HRC ಮುಂದಿ ಮುದತ್ ಕಾಯ ಕಣ್ಣು ಕುರಬೇಣಕಮ ಕರೆಕ್ಷನ್ ಸಿಂಗ್ ಕೋಟ ಬಣಿ ಅಂಗಾಫಾ ಎಂಕಮ ಏಕಶಿಗಂ ಬಾಜಾಲ ಕಾಯಂ ಕುರಬೇಣ ಮುದತಿಂ ಅಂಗಾತೆಂ ಹೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಕಾಮಿ ಹಾಡದಿ ಫವಾಣಿಕಮ PG ಆಫಿಂ ಬಣಿ ಮೀಕಿ ಕುರಿ ಪುಣಫಾ ಏಕಶಿಗಂ ಬಾಜಾಲ ನೆಕ್ಕಮ ಪನೆ ಕಾಫಲು ಮಾಮೆಂದು ಕಾಮಿದಿಯ ಮಾಚ್ ಮುಗೆ ಅಬ್ಬಣದು ಕೆರೆ ಮರಾದಿ ಮುರು ಸತಾರ ಹಡ್ಕ ಹಮುದು ಅದುಯುಗೆ ಮರುಗೆ ದವ್ವಾಲಿಬೆ ಕುಡ ಕುಜ್ಜಾವಸ್ ಬಣಿ ಮಿಮೊ ಗೆದ್ದವಣದು ಕಿಯ ಬದಲ್ ಕುರಂ ಅಮರು ಕೊಫಾ ಅದಿ ರಹೀನ್ ಕುರ್ಮ ಫೋ ಮರಾದ ಫೊಟ್ಟಕಲ್ಲ ಎಲ್ಲಾ ಲಫ ವಫೆನ್ ಉಮರುನ್ ತೇರಾ ಹರ್ಗೆ ಕುಜ್ಜಾಗ ಮಸಲಾಗ ಹಯರ್ ಕೊ ದವ್ವಾ ಫ್ಲಾಫವ ಸತಾರ ಹರ್ಗೆ ಕುಜ್ಜಾವಸ್ ಬಣಿ ಗೆ ಬಂದ ದು ಕೊಫಾ ರೈಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸೋಲಿಹ್ ನೋನು ಬೈದು ಕೌನ್ಸಿಲ ಬದ್ದಲ್ ಕುರಬಾಫೆ ಆಯ್ತದೋ ಮೆಂದ್ರಫೋ ರೈಸ್ ಫಿಯುಕ ಬೇವೆ ಬದ್ದಲ್ ಕುರಮಗ ಕೌನ್ಸಿಲರ್ ರಶುಕೆ ತರಕಿಯ ಗುಳುಂ ಹುರೇಕ ಕಂಕಮ ಬೇಗುತುಂ ಫುಳಾ ದಾಯರಾಕ ಮಸೂರಾ ಕೊಫಾ ವಾಕಮ ರೈಸ್ ಫಿಹುಂ ಬಣಿಫವೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಬನಿ ಮಿ ಬದ್ದಲ್ ಕುರಮಗ ರಶುಕೆ ತರಕಿಯ ಮಿ ವಗುತಂ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮೊ ಕಂಕಮ ರಯ್ಯತುಂಗೆ ಹುರಿ ಕಂಬಡುವಂತ ರೈಸ ಹಿಸ್ಸಾ ಕುರಫಾಫ ಎಗುತುಂ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಫಾಹಾ ಕುರ್ವೆ ಕಂಕಮಗೆ ತೆರೇಗ ಸಿಖಿ ಖಿದಮೆಂ ಇತುರ ತರಕಿಯ ಕುರ್ಮ ದಿಮ್ಮಾಯಫಾವಾ ಗುಂಜುಂತಕ ಬಂದರು ಹಲಾಕೊಮ್ಮ ರಗ್ಗಿರಮುಗ ಸಬಂ ಕುರಿಮತಿವ ದೈತಕ ದಿರುಳಮಶ ಹೆಣಿಹೆಂ ಬೇಣುಂತಕ ವೆಸ್ ಬಿಂದು ಕುರುಮುಗ ಹುರಿ ದತಿಕಮುಗೆ ತುರುಂ ಸ್ಕೂಲಂ ಇತುರು ಕುರಿವೆ ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ತೋಗೆ ಮಸಕತಕ ಫುಟ್ಬಾಲ್ ದನುಗೆ ಮಸಕೆಂ ಹಿಮಿನೆ ಕಮ ವೆಸ್ ರೈಸ್ ಫಿಹಂ ಬುನೆ ಮಿಬದ್ದು ಕುರುಮುಗ ರೈಸ್ ವನೆ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಫಾಹಾ ಕುರಿವೆ ಕಂಕಮುಗೆ ಎಮ್ಮೆ ಫಹುಗೆ ಮೌಲುಮಾತ ಹಿಸ್ಸಾ ಕುರಬಾಫ ಅದೆ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಕಂಬಡುವಂ ಫಾಳ ಕುರಿವೆ ಕಂಕಮುಗ ಸರ್ಕಾರಗೆ ಇದಾರತಕ ಕುಂಪನಿ ತೋಗೆ ತೆರೆಂ ಹಲ್ಲು ಹೋದ ದೆವೆಂ ಹುರಿ ಕಂಕಮುಗ ಸರ್ಕಾರಗೆ ಹೀತೆರ್ ಕಂಫೋರು ಕೊದ್ದೆವಾನ ಕಮುಗ ಯಗಿಂ ಕಮ್ವೆಸ್ ರೈಸ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ದಿವಾಫ್ ವಾಕಮ ರೈಸ್ ಫಿಹಂ ಬನೆ ಫವೆ ಮಿಬದ್ದು ಕುರಮಗ ರಯತುಂಗ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ವೆಲ್ದು ದರಾಕೆ ಮೆಂಬರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಶಫೀಕ್ ವೆಸ್ವನಿ ಬಾರ್ವಡಾಕೆ ಫಮ್ बेफारगे दारम फाहा कुलवे खबर का को इस्तिहारों के पुड़ वक्त कुल कफा बात को लाना
was wondering tiyan feng israf kofia. Di pool fura leve ha feng israfan. Mi aushige emmen komme dua ko tigota dan ungulanya ti israf kurawani. Mi kuliga wa ha feng. Tan tan ta. Fena vedu isnama. Israf no kurama. बेफरगदारम फाहकुल वे खबर के तफसीला बैलार बांग्लादेश के अमिल्ला एयालेन कमवा यूएस बंगलाइन एगमुगे वेरिरा डाकाया मालिया दिमिद सीधा दतुरता फशाफी यूएस बंगला के इतिहास सादवन हरम फिशगिंग बांग्लादेश के एम फेमवर रंगल एयालेन तक तेरेगा खिमने एयालेन अदमी एगमुंग अमिल्ला एयालेन तक तेरेंग एम बुड फ्लीटोइंग एयालेन एगम के बाय नुस्ता को रिपोर्ट को फागुतगा एयालेन राज्य दतुरता फेशीर एगम के वेरिरा डाकाया मालिया दिमिद को में हफ्ता को हातर दतुर कुरमनी ने माफा राज्य अमिद कुरा दतुरतकं एयालेन सते काढ़ी नुव सीट हिमिने बोइन सते काढ़ी नुव सीट हिमिने बोइन असते का मरका के बोटे बेनु कुरे यूएस बंगला बुनी मी दतुरतकायको राजेगा मसेकुरा बांग्लादेश में हुना बारा बुड फंसे है कब्बे के दाने कमा बेफरगदार फाहकुलन में खबर आया को सीएनएम के तफसील दनवानमनी हरगुना को तफसील बेलम का तिहे कुलत कला शुको दनवा बेफन सरबाज रोफा वे रेखंगे दे अस्सलाम वालेकुम।